अगर भौजाई पेट से बाड़ी, हाँ जी, चाहे लेट से बाड़ी, लड़का के नजर लग जी मत छू, यहाँ नंदर तब भौजाई अपना सास से कहता, यानी हमने के चाची से, हे मचिया बैठल तू सासू, सरब गुनमा हर आगार गे। अगर पेट में लड़का रहेला ना, हाँ, अरे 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 हट, तो का खाए के मन करेला, काका चाउर के चबेनी खाए के, हाँ, आ जामल जामल दोगी खाए के। समय